हाँ त का हाल बा भाई लोग। खेसारी विरोधी के बजा दिले बाजा हमरे नाम वीआईपी राजा। अरे हम लोग भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार। अरे हाँ अपन ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के एक और ब्लास्ट मस्त भोजपुरी सॉन्ग रिलीज होके जा रहल बा आदिशक्ति फिल्म्स के यूट्यूब चैनल पर। अरे हम लोग गाना कब तक रिलीज होता, गाना कैसन होके बा, गाना में काम के कैले बा, पूरा फुल जानकारी मिली तो लोग के इ वाला वीडियो में। तो लोग इ वाला वीडियो के शुरू से लेकर लास्ट तो देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं करने के लिए तभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ चलेंगे। तो भाई लोग तो लोग सबसे पहले बता दी कि हम वाला गाना लिखले के बाद भाई लोग देख लेंगे जौन गाना बताओ कुंदन प्रीत लिखले बड़न। अरे हम गाना लिखले बड़न कुंदन प्रीत। बाकी म्यूजिक डायरेक्टर के बात करा जाओ तो आदिशक्ति फिल्म्स के ही टीम में से कोई इ वाला गाना में म्यूजिक देले बा। बाकी भाई लोग गाना तो लोग बता दी कि गाना बहुत ही बेस्ट, बहुत ही मस्त, बहुत ही झकास हो गया बा। खेसारी लाल यादव के आदिशक्ति फिल्म से कम बैक हो गया बा। अरे हम लोग बहुत दिन और बहुत साल बाद खेसारी लाल यादव के आदिशक्ति फिल्म से गाना आवता। बाकी भाई लोग तो लोग बता दी कि यहाँ गाना गईले बड़ा भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और शिल्पी राज मिल के गाना गईले बड़ा लेंगे। बाकी भाई लोग भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के मतलब आज से 2-3 साल पहले जब आदिशक्ति फिल्म्स पे कोनो भी गाना आ जाता रहा तो पूरा सुपर डुपर हिट हो जाता रहा। अरे भाई लोग बहुत ही ज्यादा आदिशक्ति फिल्म्स पे गाना खेसारी लाल यादव के बाजत रहा, लेकिन भाई लोग बीच में मतलब आदिशक्ति फिल्म्स के कंपनी रुक गए रहा और कंपनी ना चलत रहा, वैसे कोनो भी सुपर स्टार के और गाना ना आवत रहा। लेकिन भाई लोग अब आदिशक्ति फिल्म फिर से वापस आ गल बा, कमबैक आ गल बा। अगर तो लोग अभी के पीरियड में वो गाना पे मतलब रिस्पांस के देखा जाए तो बहुत ही ज़्यादा, बहुत ही अच्छा खासा रिस्पांस मिल रहा था। लाख मतलब मिलियन में 100 मिलियन, 200 मिलियन, 50 मिलियन ऐसा करके वो वाला गाना मतलब वो वाला चैनल पर व्यूज आवता। तो कमबैक हो गल बा और खेसारी लाल यादव के भी वो वाला चैनल पर कमबैक होके जा रहा बा। और भाई लोग तो लोग बता दी कि गाना कब तक रिलीज होता। तो भाई लोग देख लें बहुत ही जल्द खेसारी लाल यादव के आदिशक्ति फिल्म्स पे गाना रिलीज होके वाला बा। अरे भाई लोग बहुत ही जल्द सब कुछ कंप्लीट हो गल बा, काहे कि मतलब वीडियो सब कुछ शूट हो गल बा। तो लोग के मतलब 10 दिन के अंदर ही गाना सुने के मिल जाई। बाकी बोलो आदिशक्ति फिल्म्स पे कमबैक होता तो कुछ अच्छा और कुछ खतरनाक और कुछ बवाल तो लोग को देखे के और सुने के मिली, काहे कि कुंदन प्रीत गाना लिखले बना तो कुछ अच्छा और कुछ मस्त कुछ बवाले लिखले हुई। बाकी बोलो तो लोग वेट कर रहे बहुत ही जल्द खेसारी लाल यादव के आदिशक्ति फिल्म से बवाल होखे वाला बा। बाकी बोलो तो लोग के वाला वीडियो कैसा लगल, अच्छा लगल हो तो लाइक कर लेंगे, चैनल के सब्सक्राइब कर लेंगे, वीडियो के शेयर कर लेंगे। बाकी तो लोग भी खेसारी लाल यादव के फैन हो लगी तो एगो अच्छा सा कमेंट जरूर करिए लगिन। बाकी वाला पोस्टर जब रिलीज हुई तो लोग ऊपर हीरोइन के नाम और कौन हीरोइन बाड़ी तो लोग के पोस्टर के माध्यम से बता देवल जाई। बाकी बोलो तो लोग के यहाँ तक वीडियो देखे खातिर बहुत